सोबोदेरो रिपोर्ट ज़हूर हुसैन जामड़ो। सोबोदेरो में सिंध नेशनल कांग्रेस जे अॻवाननि जी अॻुवाणीअ में कणक जो फी मण 4,500 रुपया अघु मुक़ररु करे कलर ऐं ज़रई दवाउनि जा अघ घटाइण समेत ॿियनि मुतालबनि तां शहर मां रैली कढी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। रैली जी अॻुवाणी हालार रतड़ गुलाब नारे जो अल्ताफ़ जखड़ कामरेड हाकिम मंगी कोसैन लाड़क ऐं काशिफ भाॻित कई त कारकुननि हुकूमत ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। इन मौक़े ते अॻुवाननि ख़िताब कंदे चयो त हुकूमत जी पॉलिसियुनि सबबि आबादगारनि जो मुआशी क़त्ल कयो पियो वञे, जंहिं करे आबादकार कर्ज़नि में विकोड़जी विया आहिनि। हिन चयो त गुज़िरियल साल कणिक आबादगारनि खां 2,200 रुपया फी मण ख़रीद कई वई हुई, जॾहिं त हाणे साॻी कणिक मार्केट में 4,000 रुपयनि खां वधीक अघ ते विकिरो थी रही आहे, पर आबादगारनि खे पंहिंजी महिनत जो जाइज़ो हक़ नथो मिले। अॻुवाणनि मुतालबो कयो त कणिक जो सरकारी अघु 4,500 रुपया फी मण मुक़ररु कयो वञे, आबादगारनि खे सिधो सऊं बारदाणो फ़राहम कयो वञे ऐं ज़रई दवाउनि ऐं कलर जा अघ घटाया वञनि। आबादगारनि खे बग़ैर ब्याज जे कर्ज़ फ़राहम कया वञनि। हुननि सिंध हुकूमत खां अपील कंदे चयो त आबादगारनि जा जाइज़ मुतालबा फौरी तौर ते मञिया वञनि ऐं हारियुनि जो मुआशी क़त्ल बंदि कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो।